वताए फ़कीर जो हिकु दिलचस्प ऐं मज़ेदार किस्सो। प्यारा साथियों, हूँ तो वताए फ़कीर जा किस्सा हिन तोड़े सिंध में अगई खोड़ सारा किस्सा मशहूर आहिनि, पर ही किस्सो उन्हनि मां हिकु आहे। किस्सो मुकमल ॾिसिजो ऐं जेकॾहिं चैनल ते न्यू आहियो चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। वताए फ़कीर जो हीउ गुफ़्तो इंतिहाई मज़ेदार ऐं सबक़ आमोज़ अथव। से मुंहिंजा ॻाल्हि था कनि त हिकु ॾींहुं वतायो फ़कीर गस वठियो केॾांहुं वियो पिए। साईं वतायो फ़कीर सिफ़त माण्हू सो वेंदे वेंदे ओचितो जो पेर में कंडो लॻसि त उन ते वठी रड़ियूं कयईं। वताए फ़कीर खे पेर में कंडो लॻो, उन ते वठी ॾाढियूं रड़ियूं कयईं, अची घोड़ा घोड़ा कयईं। संसदाउन ऐं रड़ियुनि ते माण्हू अची गॾु थिया, ॾिठा हूंद भली वताए फ़कीर खे अलाए छा थियो आहे, अलाए कहिड़ो कहर अची नाज़ुल थियो आहे वताए फ़कीर ते। सो माण्हुनि अची पुछा कई त फ़कीर छा थियो आहे। साईं वताए फ़कीर चयो त अलाह साईं जा माण्हू अलाह साईं जा वॾा कहर आहिनि। माण्हुनि चयो छा थियो, अलाह कहिड़ो कहर कयो आहे, छा थियो। वताए फ़कीर चयो भली आऊं को अयूब साबिर त कोन आहियां जो हीअ यादगिरी हर हर करे मूंखे ससाए थो। माण्हुनि पुछियो भला आख़िर थियो छा आहे। वताए फ़कीर चयो त भली हींअर कंडो मुकियो अथसि, हींअर मूंखे कंडो मुकियो अथसि, कंडो हयो अथसि, मुंहिंजे पेर में ॾिसो कंडो लॻो आहे, अची दाहूं करणु लॻो। सुभाणे जे भालो हणंदो त भली मूं में एतिरो सहण कोन्हे, तंहिं करे आऊं दाहूं थो करियां त मौला साईं आऊं को अयूब साबिर कोन आहियां, मूं में एतिरो सहण कोन्हे। तंहिं वताए फ़कीर जे हिन जवाब ते माण्हू खिली खिली खेरा थिया ऐं पोइ ते मोटी विया। ऐं पोइ उन्हनि मां हिकु ॿिनि ॼणनि वताए फ़कीर जो कंडो कढियो ऐं पोइ वताए फ़कीर पंहिंजे सफ़र ॾे रवानो थी वियो। सी मुंहिंजा उमेदु आहे त इन किसे जो मक़सदु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। वधीक इन क़िस्म जूं कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक पेज खे फॉलो कंदा। दुआ में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।